दुनिया के सच्चाई बा कि अगर सुंदर लड़का होखे शौक के इलाज ना कबो भइल बा ना कबो होई। कैंसर के इलाज हो जाए रुपया बिक दे करोड़ों रुपया, बाकी शौक के इलाज एटीएम खाली हो जाए पिंटू चाचा, बाकी शौक के इलाज नहीं। भरत शर्मा जी के लय हो जे कर बलमा बसे पर देश सखी है, ओकरा ससुरा से नीक नहीं हरवे बाज कर पियवा गई परदेश सखी। हमने के भोजपुरी में रुपया कमाए नहीं खे जाए, इतिहास बनावे आई बनी जा। मेहरारू रुसल बिया काहे खाती, दो चार दिन ऐसा पूजा रूपा संगीता के फोन आ गई तो मेहरारू जनली नो कि जरूर कोनो के रखले बड़े फसौले बड़े। 5 दिन खाना ना खइले, 6वां दिन जाके मरद समझावो तरन के देखो अनेरे सब करेलू हम गलती नहीं खे मान जा कि जवना अरे बतिया तनी हनिया हट जाए मैडम जी, तनी देखे दी हमारे सब गार्जियन लोग को तनी और तनी हनिया जाए कि जवना अरे बतिया परतिया से रूसल बड़ू ओह में तनिको न हमारो तनिको न हमारो तनिको न हमारो गलतिया जवना पतिया परतिया से रूसल बड़ू भाई अपना यार के देखो, अपना यार के देख लो। यार के देखो पगली जौन नंबर आई रहल वो कोनो हमारा आदमी के ना रोमन नंबर पयाटना रंजो होखे आँख लाल कइले बारू तू रो रो के
पसरल बयभियो ए पसीना के लोर बना लई है तारे टिंग लोर पसरल बयभियो ले अखिया पर आखिर आइल कवानी अफतिया बाजवना बतिया पर रतिया से रूसल बड़ू पैसा सिंबा बजावे वाला हाय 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 बैठ हम जेकरा के प्यार से उड़ावे के कहतनी उस श्रोता नाम संगीता जी हमार भाई हम गुड्डू राय जी ऐसे कहतनी के जरूरत तनी मनी बैठी उनका जोरे भाव दे देनो उनका रावण सफल हो जाए सातो जनम लहम तोहरे गनी खाक के क्रिया तहार रानी कहतनी तू संगीत ऐसा अंदर बुझाता जे मेहरारू ना बुझाता कि विदाई के बेरा भइल अपना भाई से मिलत हो बॉयफ्रेंड से मिल जाना जाई है पवन देव हो सातो जनम लहम तो और तोहरे गनी ए गुड्डू भैया खाक के क्रिया तहार रानी कहतनी तन में मन में हमरा तन में मन में हमरा बस बसल तहरे सुरतिया बा धनी होई से सोच में हटावा ना तो उल्टी हो जाए जाके सोनू संग दिल से अरे पूछा तनी जमा पूंजी बजौन तवन तोहरे नुहा कहाँ रखले गोलुआ सोथिया बा बाकी सोहर कहिलो डूबबुआ।